वफ़ाक़ी सरकार पारा महंगाई सटल आवाम ते नव पेट्रोल पंप किराइण जूं तयारियूं पेट्रोल टीह रुपिया महांगो थियण जो इम्कानु आहे ज़रियनि मूजिब हुकूमत पेट्रोलियम वारनि शयुनि ते सत्रहं सैकड़ो जी एस टी लाॻू करण लाइ ग़ौर करे रही आहे जनवरी जे आख़िरि में वफ़ाक़ी वज़ीर इसाक़ार पेट्रोल हिक धक में पंजटीह रुपिया महांगो करण ऐलान कयो हो उन इज़ाफ़े बाद पेट्रोल जो फ़ी लीटर अघु ॿ सौ उणिवंजाहु रुपिया असी पैसा थी चुको आहे अघनि में नएं इज़ाफ़े सां पेट्रोल फ़ी लीटर ॿ सौ असी रुपियनि ताईं पहुची वेंदो